आ जइबे तो जो हमारा गोम नहीं हो, तोरा नियन माल हमारा कम नहीं हो। आ ससुरा में पिया संग बीतहे दिन राती, बीतहे दिन राती, तोर फाटत छाती रे साथी जब आवत बाराती, रे साथी तोर फाटत छाती। नमस्ते प्रणाम, हम आप सबके राइटर दुर्गेश विदर्दी आज बहुत ही प्यारा सैड सॉन्ग लेके आयल बानी। एगो गाना बड़ी धमाल मचौले बा मार्केट में, तोर फाटत छाती रे साथी, यही धुन पर लेके आयल बानी हम गाना। जौना गाना गौले बड़ा लोग रोशन रोही और खुशी कक्कर, यानी दोनों जना मिलकर डुइट गाना गौले बड़ा लोग। तोर फाटत छाती रे साथी एल्बम का नाम बा। यही धुन पर हम गाना लिख के ले आयल बानी। हम भोजपुरी में एगो अलग तरीका से ले आयल बानी, सैड सॉन्ग हवे। तो आप सबके मुखड़ा सुनावे जा रहल बानी। पहले लइका के बा कि जालू ससुरवा खियाई के माहुर, तहारे रहन बावे बड़ी बाउर। ए जालू ससुरवा खियाई के माहुर, तहारे रहन बावे बड़ी बाउर। आ संगे तू काहे कइलू बेवफाई, कइलू बेवफाई। फिर लड़की के बा कि बड़ी मरल समाई, और भाई मजबूरी में कईनी सागाई। बड़ी मरल भाई और माई मजबूरी में कईनी सागाई, बड़ी मरल समाई। ई लड़की के बा बड़ी मरलस माई मजबूरी में कईनी सगाई। ई लड़की के पाठ है, यानी कि रोशन रोही आ खुशी कक्कर जन गानवा गौले बड़ा लोग कि तोहर फाटे लगी छाती रे साथी। से मोहिनी गाँव के बा, जहाँ लड़का के बाद तहाँ लड़का के बाद, जहाँ लड़की के बाद तहाँ लड़की के बा। तो आप सबके अंतरा सुनावे जा रहा बनी। पहले लड़का के बा कि हमारा तो सोची के आवतारू भाई, पल में बदल गईलू तू हर जाई हो। हमारा तो सोची के आवतारू भाई, पल में बदल गईलू तू हर जाई। फिर लड़की के बा कि माफ कर द हमरा के हो परान हो, टूटल दिल के सारा अरमान हो। माफ कर द हमरा के हो परान हो, टूटल दिल के सारा अरमान हो। और फिर लड़का के बा कि तहार याद हमके पल पल सताई हो, पल पल सताई। ई लड़का करल तहार याद हमके पल पल सताई हो, पल पल सताई। फिर लड़की के बाबे कि बड़ मरल समाई, और भाई मजबूरी में कईनी सागाई। बड़ी मरल समाई, और भाई मजबूरी में कईनी सागाई, बड़ी मरल समाई। तो आप सबके सुनोनी है मुखड़ा। और एगो अंतरा लास्ट अंतरा खातिर आप सब जानते बनी कि हमारा नंबर पर कॉल कर सकतनी। लास्ट अंतरा खातिर हमार नंबर बानी 9943452912। जे भी कलाकार गावे चाहता ये गाना के, तो वो आदमी हमसे संपर्क कर सकता। हम व्हाट्सअप के माध्यम से लिख के गाना और व्हाट्सअप पर भेज देम। और रह गई बात कि अगर कोनो भी हमार गाना लिखल यूट्यूब पर चढ़ता है, आप सब देखतनी, अगर गाना में कोनो भी दिक्कत होके तो साइड में स्क्रीन पर लगा देनी हम हमेशा गाना पाना में लिख के, ताकि कोनो दिक्कत होके तो आप सब देख के और गा सकतनी। और धुन में भी कोनो दिक्कत हो सकता, ये बड़ा तत्कालीय में धुन आता, धुने पर जल्दी जल्दी गाना बनावल जाता। तो अगर धुन में भी कोनो दिक्कत होके तो आप सब ध्यान से ओकरा के देख के सुन के गा सकतनी। तो चली, और जी नया म्यूजिक बनवावे चाहता वो भी हमसे संपर्क कर सकता। और जी गाना रिकॉर्डिंग करावे चाहता वो भी हमसे संपर्क कर सकता। हमारे स्टूडियो बा बालाजी रिकॉर्डिंग स्टूडियो, जादूपुर बाजार, गोपालगंज, बिहार में हमारा स्टूडियो बा। और कम बजट में रिकॉर्डिंग होला हमारा यहाँ, ऑडियो वीडियो सब कुछ हमारा यहाँ होला। और म्यूजिक भी ब्रांड म्यूजिक बनेला कम बजट में। तो हर चीज़ खातिर भोजपुरी में हमसे संपर्क कर सकतनी। आज ये पर्सनली में गाना लिखावे चाहता भैया, तो पर्सनली में गाना लिखावे खातिर पैसा लगेला। और जौन यूट्यूब पर चढ़ाओ तनी एकरा से भी ब्लास्ट लिख के हम दे सकतनी। आप बस हमसे जुड़ी आप सब कलाकार, और इस चैनल के सब्सक्राइब करी, लाइक करी, कमेंट करी और दबा के शेयर करी। और दुर्गेश विदर्दी पर हमेशा आप सब प्यार दुलार बनौले रही। जय हो।